करतानी केन भजन हा सुरुवात करेल छ। कुणस गीत बोलू रे? लोक देखे रे। ही सारी एवढी ऊपर। बाई गोळे, बाई गोळे नाचेरो बोलच, मग बाई गोळे नी नाचेरो थोडी बोलच। बाईरो माटीन कसे नाही रे? बाईरो बाई नाही बोलायचं। यो? हो। आ मोरिया रे मोरिया। मंगल मूर्ति। भिया, हो। ई भजन केरो? हा, बाईरो। ए? हा? म बोल रहा छी नी रे? हा, तू बोल रहा छी, पण बाई बोल रहा छी। मर्देर भजन मत नाही बस। भिया, हा। दुनिया असोच। हा, हा। काई करा? चेष्टा वेगे। भजन ई कसेरो वेगो? हा, चेष्टा। खाली देखता। डोकरा, डोकरा, डोकरा झुरत बंद झालं काय करो? मर्देर भजन जर बंद झालं का करो रे? कतेरो माईक बोल को हो। हा। भिया। हो। ई नाचेरो। हा। आणि ई देखेरो। हा। પછી एर माई काई मळीये काई? मळेनी। यो। हो। सेवाभाया भजन बोलो। काई कर? बाई की सेवाभायान बलामा। हा। सेवाभाया आता आणि बी डगरगो। हो, डगरगो। सेवाभाया। हा। तू कनच बेटो छी का? ॲड्रेस पूछे सारू। सेवाभाया। हा। आतानी डगरगो। हा। हा। बाई बेलाईना आय तो। तिकीट करा लेन डगरगो। पण सेवाभाया। हा। जायेर टेमेन को तो। काय ग? ए गोरमाटीयो। भजन चालू रकाडो। हा। रप्यार माई म चार ना पिसा भजन बोलो कोणती? हा, बोलो कोणती? अजी बारणा रेगोच। हा। मन स्वर्गेन याडी लेजारीच। हा, सवार पर होटो आऊचू। होटो आऊचू। हा। अन मार समाजे सारू म अजी भजन गाऊचू। हा, हा। गोरमाटी के। हा। तू होटो आयची केरोची। हा। पण तू आयची करन कुवळ का तोन हम? हा। जना सेवा भाया को। हा। म आऊचू। हा। ई वाजा चालू रकाडो। हा। येन बंद मत पाडो। हा। पण म आऊचू। हा। कना आयची बा? कना? जना को सेवा भाया को। हा। सोनेरी सिंगडी वेजाय। वा, वा, वा। कटोराम पाणी वक जाय। हा। हाटेरी ओलडी बुड जाय। बुड जाय, पन्नी लेन आय, वाटे पर पन्नी फाट जाय। वाटे पर पन्नी कोनी भिया। हा, हनुच बे। हाटेर ओलडी बुड जाय। हा, हा, हाटेर ओलडी बुड गी। बलकेर वात। बलके मालम पड जाय। अन मारे हाटेती। हा। दिल्ली माई भोग लाग जाय। वा, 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 वा। जना देश हलोल कलोल वे जाय। हा, ई काय वात? मायेन बेटा भारी वे जाय। हा। तलगाणेर माई लुडी लाग जाय। जना देश हलोल कलोल विये। हा। जना मार याडी सगुणा तांडे तांडेर मुंडार बेटी जको ये काई काम करी जाय। काई करी? पाने यार पान मार गोरमाटीन बचा लिया। हा। सेवा भायान के। हा। तू कर्नाटकेम जलमोची। हा। आंध्रा तेलंगाणेमा चमत्कार बतायची। महाराष्ट्रेम समाधी लिदोची। हा। अन दिल्ली माई भोग काई दार डोकरा लगाडायची। बसकेन घाल्याची। वात कळेवाळेन कळ जाय। कळेवाळेन कळ। पेदा आतलो, हा। चमत्कार वत वतायो, हा। समाधी अत लिदो, हा। पण दिल्ली माई भोग लगाडून तू केरोची, वत कुणसो तारो डोकरा छ, पूछ रे। हा, केर हडका छ। जना सेवा भाया को, हा। ए मार गोरमाटी। हा। मधेर कर्नाटकेम पेदा वो छो। हा। मधेर कर्नाटकेम पेदा वो छो। हा, हा। तेलंगाणेम चमत्कार बताये छो। हा। अन महाराष्ट्रेम समाधी लिदो छो। हा। पण मार गोरमाटीरो पुरखारो जो घर जो झुपडा वेतो, हा। वो पहिला दिल्लीर माई वेतो, पहिला दिल्लीर माई। अरे दिल्लीती तू अतका डिग्री आयो? हा। जना कच, पण दिल्लीती कसेन आयचा कजगोड आपणेन मालम छेनी रे। हा। आज भारता बाई बोलेवाळ छे, आपणेन मालम करेवाळ छे। पहिला तांडो का आपणेन काले काले ताणी घणो मोटो संगत। हा, हा। एक 25 वर्षेर पहिला। 25-30 वर्षेर पहिला। हा। मार गोरमाटीन संकट टाइमच व्यक्त। हा, हा, काले काले लगो। खायेन बाटी कोनी मळे। हा, हा, मळी कोनी। 30 वर्षेर पहिला। हा। खायेन बाटी कोनी मळी रे। हा, मळी कोनी। भिया, हा। आज ये बेटे, बेटे, बेटे जोडिये पागडीवाळ, हा। टोपीवाळ, हा। धोतीवाळ, हा। डोकरा उनु माई कोई कोई लकेवाळ छ न जादा। हा, हा। 90% अनपढ छ। हा। अरे अनपढ भले आपण खेडेकार। आपण जत्रा ये धरती पर पैदा वे मेले छा। हा, हा। ये धरती पर, हा, पैदा वे मेले छा। हा। 16 पगडी जाते। हा, हा। 16 पगडी जाते। हा। एक एक काम छ। हा। एक एक काम छ। काम छ। हा। नावीन। नावीन काम। दाढी काढेरो काम। हा, हा। कशेरो काम तू? हा, दाढी काढेरो। बडग्या? हा, वरून दिन भरेरो काम छ। लकडी छोलेरो। हा। हा? हा। झाल्या? हा, डबडा मारेरो। बामणे? बामणे पूजा करेरो तो होम भरेरो। हा? हा। वकलग्या? वकलग्या। बोलवान खेतारीर काम छ। खेतारीर काम छ। तू भी घबराय लगो भिया। बरे, बरे। प्रत्येक जातेन एक एक काम छ। हा। पछ मार गोरमाटी कुणसे कामेम छ? हा, कुणसीच कामेम छ। येरी लेखाव छे। अरे गोरमाटी रो भिया, भिया। याडी तुळजार गुडी छ। हा, हा। आता तांडेर माई? हा। तुळजार गुडी। हा। मग प्रत्येक तांडेन जाऊ छु। हा। दुर्गा मातार गुडी लागे। हा। मरियामार गुडी लागे। हा। आणि ये तांडे माई तो, हा, तुळजा भवानीर गुडी लागे। हा। मन ये अजब लागेच भिया। हा। केरी तांडेन तुळजा भवानीर गुडी छे। छे, छे, घरे घरे माई घडावेले ती आणि छे काही तुम्हाला जी आजूबाजू करू। भिया, हा। तुळजा भवानी। हा। जे टेमेन काही मंदिर बनाए, हा। तुळजा भवानी कीच कच बता। काय? मार मंदिरेन दुसरो आतानेन मंदिर बनाएर छे। हा। अन मार मंदिरेन यदि का कोई कलर मारेर छे। हा। असो पवित्र एक वेळा बना लिदी कोनी याडी मंदिर। हा। मार गोरमाटीन कु आदेश दे नाकी भिया। हा। मार मूर्ती लेजो। हा। मार मूर्ती लेजो। लेजो। हा। अन मार गोरमाटीरो ठिकाणो कोनी रे। हा, हा। मूर्ती लेजो न कदी ठिकाणो मेलन गुडी भांगणी कोनी की। हा, हा। जते ताणी हिंडे छी। हा, जते लगा कोथळीर माई को। कोथळीर माई रुचू। हा। अन तार लार पूजा कराऊं छु। हा। जेदा ठिकाणो मंड जाय। मंदार मूर्ती घडायस बेटा। मूर्ती घडा मंदिर भंडायस बेटा। हा। है केताने की भिया। हा। कछ मार गोरमाटीर माई। हा। तळजापुरे। हा। मगो तो। हा। केर देखन? हा। मार बापेन देखन। हा, हा। मार बाप कसेन गोतो? हा, गोतो। मार दादान देखन। हा। मार दादा कसेन गोतो? हा। पडदादान देखन। हा। पडदादा कसेन गोतो? अजेक दादान देखन। हा। पण ये तळजापुरेन गोजगोण आल भारतेर माई पहिला गोरमाटी कुणसो? हा, कुणसो भी है। आल भारतेर माई। हा। पहिला गोरमाटी तळजापुरेन गोच कोण कुणसो? कुणसो भिया। अन भिया, हा। अन तळजापुरेन गोच कोण गोरमाटी कोई कोई सेवा भैया रे रामराव महाराज कोईतरी देवी। हा। आओ। हा। पण तळजा भवानी आपण गोरमाटी पूजा कराचा। हा। वरो भंडारो कुकू, कुकू। हा। तळजा भवानीरो कुकू छ। हा। याडी कंकाळीरो भंडारो छ। हा। भंडारो कतो हळदेरो। हा। भंडारो कसेरो? हळदे। हळदेरो। हा। पण ई कुकू बरोज कोण कसेरो? हा। चावचा, चावचा, चावचा। या, हा। हमार सामू भजन कुरच। हा। आपण सामूरो भजन। हा। स्टेजे पर हुबर गे। हा। तो केदच गोविंद महाराज। ई बात काय होय? ई बात पूर्वीच। हा, केळो आणि भजन बोललो। अजक वा नजक पूछच। हा। ई वातेर मन तोंदरे दिकरीची। हा, ठीक। या। हा। जग ताणी। भिया, हा। आज आपणो समाज, हा। कुणसी कामे कोनी लागलो। हा, हा। आज आपणे समाज, हा। ये भारते माई छा। हा। गणतीम छे। छे। काल काल वोटे सारू गण मेले छ पडे। हा, मुठा मतलब पुरती। कोई हकेम गण मेले छ काय? हा, हा, छे। तच भिया, हा। अफगाणिस्तानेती, हा। एक समाज आयो, हा। वोर हातेरो लिपी निकळगी। हा। उर्दू भाषा लिपी काढली देवा। हा। ब्रिटिश वाळा आयो। हा। इंग्लिश भाषा काढना के। हा। हिंदुस्ताने वाव। हा। हिंदू भाषा हिंदी काढली दे। अरे वा, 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 वा। आओ। हा। वोर माईती बंटवारा वेगो। हा। तुकडा राज वेगो। हा। तेलंगाणेम तेलुगु। हा। महाराष्ट्रेम मराठी। हा। कर्नाटके माई कन्नडा। हा। हाई प्रत्येक भाषा लिपी वेगी। पछ मार गोरमाटी सेती मोटो राजा छ, हा। पण येर लिपी कत गी? हा। पछ आपणे लिपी छ काय भिया? छे, छे। भिया, हा। आज मले थोडा थोडा कळच बा। हा। ज्यादा कळे। आंध्रार माई, हा। कतरा लोक छ? हा। से जाते फळक। हा। से जाते। हा। 16 पगडी जाते फळक। 16 पगडी जाते फळताने ना कतरी वच? हा। 6 करोड आंध्रा, कर्नाटके, हा। 5 करोड जनसंख्या। हा। अब एवढी जगह तो महाराष्ट्र, हा। 11 करोड। हाई जगह जगह पर 7 करोड, 8 करोड, 9 करोड लोक छ। अब 17 करोड लोक छ तेन एक एक स्टेट। 11 करोड वाळेन एक स्टेट, 5 करोड वाळेन एक स्टेट, कर्नाटकेम 6 करोड कदे वोन एक स्टेट। पछ मारो गोरमाटी कतरा करोड छ? हा। 14 करोड। हा। पछ मार गोरमाटी कती एक स्टेट छ काय? छे, छे। हा। भिया। दुसरे छ। छोरा जागजो, तन जागजो हुसेती। ये वाते घणी मतवेरी छ। हा, हा। अगर जर खोदन एकडी पाद जर काढे, हा, तो आपण कतकत गमा देछा, हा, कतकत डुबगे छा, हा, कतकत आपणो समाज बिगडावो छ, हा, आणि कतरा माई छ, कतरा भार छ। हा। तो पण एकडी ती इतिहास निकळत छ। भिया, हा, असो ज्ञानी बाजू माई चाल। हा। मार गोरमाटी। हा। आपे आपे सदरे। हा, हा। अब ये तांडेर माई। हा। ये तांडेर माई DC छ। हा। वकील छ। हा। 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 वकील छ। हा, हा। पोलीस छ, PSI छ। हा। पण ये तांडे, हा, साली शिकेल बणे। हा, हा। ये तांडेर लोक साली शिकेल। साली शिकेल बणे। हा। पण हमार तांडेर लोक जतरा भेसी चलाते ते, हा, जतरा अनपढ़ वेते, हा, वसे वकील बणगे। वकील बणगे, पोलीस बणगे। पोलीस बणगे। हा। जज बणगे। हा। मग एक बार सांभळो। हा। एक छोरा वे मेलो। हा। एक बाई रो। हा। अन बाई हंगोळी करान छोरा पावडर पावडर लगाड मेली। हा, टिकली लगाडी। आणि केरी? हा। मारो वकील छ। मारो पोलीस। मग कोई अन सादी शिकाई कोणती वकील बणाना की भिया? अबे वकील बणगो। अब वो बणगोच बणगो। हा। वंदार वकील बणाना की, हा, बणाना की। हा। मारी याडियो। हा। अनपढ़ मनक्यान वकील बणाये वासु तुम एक नंबर बण। हा, हा, खरंच बणाना। खरं बात। हा। गळो पकड लीधी। हा। अमीरे ना। हा। हमारो वकील अमीरा। हा। कोई तो कान कान भेसी चला तो पड़तिया। अरे, इतना वकील बणो। मुतना वकील बणो। भिया। हा। भिया। आजी कच। हा। भिया। हा। मार केणो छ। हा। मनक्या अनपढ़ेन याडी वकील बणाई। हा। अनपढ़ मनक्यान याडी पोलीस बणाई। नाती नातेन साहेब बणाना की। साहेब। हा। साहेब जना बणे नी रे। म्हणजे साहेब ही बनला एकदा। साहेब कना बणा? साहेब। से हात टांग ढीले छोड देन खुल्ला खालम गोलचा। हातेम सिगरेट धरा देन 1 रुपया लगाड द। कपाळे पर घट रुपया लाग। हा। तेना तयार वेना। हा, गाडी। साहेबा। हा, काही वेगळं, काल चपरासी वेतो। भिया। हा। तारे राजे मा। हा, आजो खादी आजो पीदी। साहेबा। हा। बीजा पर हाटेम जातो तो। काची भजी लातो तो, खरा खरा हंगातो तो। है छे रे। हा। ओरा किणा कारण रो। हा, किणा तो करो तू, मग आईला बारी करो तू। सगळं तो करो तू। भिया। हा। पछ मरजाव जना मनक्यान वंदाड़े दाड़ो साहेब कछ। हा, वरा छपरासी भी समझे नी होता। वरा, हा, कम से कम छपरासी भी मत समझे थे। हा। एक मुकादम तो ही समझो। नाही तो के? भिया। भिया।